अगर आप भी चाहते हैं सोनिया फिल्म्स का ऑडियो वीडियो सबसे पहले आपके पास पहुंचे तो चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। लेके काटा भाई हमार सुन लो, लेके काटा भाई हमार ओजल तोहरा के मिले अइह नाए मजनुआ गोली मार दी तहरा के मिले अइह नाए मजनुआ गोली मार दी तहरा के भेजल तहर मैसेज गइल पकड़ाई बाड़ा मारे मरले बिया हमारा के माई। भेजल तहर मैसेज गइल पकड़ाई बाड़ा मारे मरले बिया हमारा के माई। रहित भलाई की कुछ दिन खातिर रहित भलाई की कुछ दिन खाती भूल जाई तू हमारा के मिले अइह नाए मजनुआ गोली मार दी तहरा के मिले अइह नाए मजनुआ गोली मार दी तहरा के राइटर छोटू गिरी बुझी परेशानी गाँवे घरे टोला मिलके करता पालानिंग। राइटर छोटू गिरी बुझी परेशानी गाँवे घरे टोला मिलके करता पालानिंग। अरे के बेदर्दी कर ना गलती, अरे के बेदर्दी कर ना गलती गोली लग जाई तोहरा के मिले अइह नाए मजनुआ गोली मार दी तहरा के मिले अइह नाए मजनुआ गोली मार दी तहरा के।